नमस्कार जय श्री जगन्नाथ। तो आज आमर माने वर्तमान बौल बौ नाटक रिहर्सल चली तो जल्दी टी रिहर्सल सरी जाइए तो से आम समस्त मिसिकी आमर जो रिहर्सल हो बहुत बढ़िया जगह बहुत सुंदर प्लेस। तो आम बुलिया जीवु रास्ता साइड को पूरा फाँका एरिया माने विशेष गाड़ी फाड़ी जावासवा ना जनबसती ना घर द्वार ना कि ना पूरा मस्त प्लेस। तो आम समस्त बुलिया जीवु बर्तमान शस्यपा सीनटा रिहर्सल कर आम अपेक्षा कर सीनटा रिहर्सल सरीगला आम समस्त मिसिकी जीवा घर पाखे चली कहीं जी मो स्कूटी अच्छी बा गौर से देखिए इस आदमी को। ये सही नेउल एड़ा नाटक नेउल ए नाटक बसंत ना सब एमती कहीं मिलूँ खाली गोटे ब्राम गोटे भल नाटे पाई सब खराब ना पाई साहित्य राग राग आ नेउल नेउल विषय कौन कह नेउल विषय कहबी नेउल ता भाई पे मर जाଉଛି। ओह बास की कथा कहल अपा आई लव यू सफा करियो के कहली एते ड्रेस बे बाल्टी रो तो पके देकी सुइले उठी गाधेबो धोई दे देखन तू गोटे ड्रेस पिंदी सब दिन आसुची गरीब छुआटा आज्ञा यार ड्रेस पटा नहीं टिके दान करंतु याकू अलसुआ अलसुआ कर्मकठ कर्मकठ विशाल वर्तमान फूल को बाहे कारण विशाल कई स्त्री मिलूना तेणु विशाल फूल को बाहे प्रेमिका देखंतु विशाल कहीं पचारना ओह माय गॉड आउ फुलपा कौन कह एत सुंदर हैंडसम प्रेमिक पाई तुम केते खुशी बहुत खुशी बहुत खुशी बहुत खुशी एते खुशी वाला खुशी झरी जीव देखि फुल गोटे एमिति गोटे जिनिस रात्रि पटी रात्रि ही जड़ी पड़े कारण से सकाळ तापर सही पारेनी आ गोटे जो फुल जानि न थाए मंदिर ना कोन गोटे को मंदिर फुल फुटले निजे भी जानि पारना फुल मसाणी जीवा कि मंदिर जीवा किंतु ए फुल सबले मंदिर ही हेले भी लोक मते गोलाप कंटा परी भल पांती फुल परी न ओ माय गॉड के बात ही लगले लगे जल्दी शांत हो फुल पाखिर हसटा हो लक्ष टंका तीनटा प्रकार हस अछि छोट हस फुल हसी छोट हस फूल पाखरे मणिष पानी बहुत भल बहुत कोऑपरेटिव हमको बहुत साहाय्य करंती से तम्मे तांको पाखरे छिड़ा लड़ू जंदी लागुची ब्लैक बोर्ड रे चखड़ी रूप जते सुंदर थिले मन खराब हेले सब खराब तमे कौ टूथपेस्ट यूज करूछ तमे कौ टूथपेस्ट यूज तुम्हारी क्लच नमक है स्टोरी को लोक सुनिबे माकर स्टोरी का को माकर दिने मु एमती फोन करी करी कह दियो बेंग हाँ कह दियो तुम आकर कथा देखो शुणिया केते आग्रह तांको मुहर स्टोरी शुणिया समस्त केते आग्रह देखि सब कथा वर्षा पकौला वर्षा बेले मो अध राति उठिला एक करी उठिला बेलू गोटे केनाल होता से केनाल रे गोटे बेंगटे हिंला मु कहली कि गोटे राति धड़ धड़ खड़ कर से बेंगटा मु एक कला से बेंगट दउची से ट्रेन भीतर हां बास एक कर लगी आपटे टी खड़खड़ कबाड़ गुटे धड़धड़ करुच्छी मो अधार पर से सब दस्ता पर ड्रेस पानी पड़ू खड़ पड़ू से बेंगटा इंदौची मो अलग अलग जब एक कर से हां मु ताको से दिन देला मु भी तो पिन हे जे मोर मन नै बायणी पानी ने अब माकड़ कथा बायणी माकड़ कथा कहाँ कहबी बहुत बढ़िया माकड़ से तो मु भी समान कारण माकड़ मत बहुत सफर करनी मत किसी आघात करते मुझे हसिले से भावुँ मत आम कौन कहला बोली देखते जो आम रिहर्सल हो सब पिला मैंने आसुँच जो पाखापाखि जो मान घर आस देखापी आम अनिमा बापा पानी पिउछंती छोट छुआ मैंने आसुँच तो देखु पानी पिउछंती तम घर कौटी एडी पाखरे
ଚାଲି ଚାଲି ଆସିଛ ଦେଖିବା ପାଇଁ ନେଇକି ଆଉ ପଳେଇବେ, ଚାଲିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଗାଡ଼ିରେ ଆସିଛ ତ ବାପା ଆସିଛନ୍ତି କି ବାପା ଆସିବେ ନା କଣ, ସେ ଏକା ଆସିବେ? ତତେ କିଏ ପଚାରୁଛି ଶସ୍ୟପାଙ୍କର ସିନ୍ଟା ରିହର୍ସାଲ କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ନିଜେ ନିଜେ ସାର୍ ନାହାନ୍ତି ନିଜେ ନିଜେ ଟିକେ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ନ ନେଲେ କେହି ଯିବେନି ସେଥିପାଇଁ ସବୁ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି କେତେବେଳେ ସେ ସାରିକି ଆସିବେ ତାହେଲେ ଆମେ ଯିବା ବୁଲିବା ପାଇଁ ଗୋଟେ ବଢ଼ିଆ ଜାଗା ଅଛି ଗଲେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବି ସେ ଜାଗାଟା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଜାଗା ପୁରା କେତେ ସୁନ୍ଦର ଜାଗା ପୁରା ଫାଙ୍କା ଆମେ ସବୁ ଯାଉଛୁ ଚାଲିବା ପାଇଁ ଆଉ ମୁଁ ତ ଅତିଥି ନୁହଁ ଆରେ ମୁଁ ବି ଅତିଥି ମୁଁ ବି ଯାଇନି କେବେ ମୋ ତ ନଥିଲା ନା ଏଡା ନାଟକରେ କିଛି ତୁ କାଲି ମୁଁ କାଲି ଆସିଥିଲି ମୁଁ କିନ୍ତୁ ଏଠିକାର ସଦସ୍ୟ ନୁହଁ ଏଠିକାର ସଦସ୍ୟ ନୁହଁ ସେ ଟିକେ ଦୂରରେ ରହିଯାଉଛି ତ ସେଇଥିପାଇଁ ଆଉ କେବଳ ମାଉସୀ ଫୋର୍ସ ସବୁ କରିଛି ଆସୁଛନ୍ତି ଆଜି ଫୁଲ ଅପା ବି ଆସିଛନ୍ତି ଆମ ମା ପୁରା ଫ୍ରି ସେପଟେ ଆମର ଶସ୍ୟ ଅପା ସୁଇଟି ଅପା ଫୁଲ ଅପା ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଜାଗା ପୁରା ଫାଙ୍କା ବବୁଲ ଗୋଟେ ନାଟକର ଗାଳି ଦଉନା ମରି ବୁଲା ମରି ବସା ପୁଲିସ ମରି ବସା ପୁଲିସ ଗାଡି ଚକା ଚଳେ ଯିବ ସତରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଜାଗା କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଜାଗା ଏଠି ମାନେ ଏଟା କଣ ଝିଲ ତ ନୁହଁ ଖାଲଟା ଆଉ ପୋଲ ହେଇଛି ଗୋଟେ ବାଉଁଶ ପୋଲ ଆମେ ସବୁ ଚଢୁଛୁ ତା ଉପରେ ଶସ୍ୟ ପା ଆସିବନି କି ମୁଁ ତ 3 କେଜି ଖଣ୍ଡେ ଏମି କେତେ ଆଉ ପୋଲ ଭାଙ୍ଗିବନି ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଅଛି ନା ମାଛୁଆ ମାନେ ସବୁ ନା କଣ ଆରେ ଚାଲୁନ ତମେ ଯାଉନ ଆଉ କଣ କରିବି ଇଏ ବସି ପଡ଼ିଲେଣି ନାଇଁ ଇଆଡେ ଚାଲ ଚାଲୁନୁ ପିଙ୍କି ପା ଯିବୁନି ଡର ଲାଗୁଛି ଆଉ କୁଆଡେ ଯିବା କି ସେଇଠି ଏଇଠି କର ଏଇଠି କରିବୁ ତାହେଲେ ଏଇଠି କର ଏଇଠି ମୁଠା ଧରିକି ବସିନି କର ଆମେ ସବୁ ଆସିଛୁ ତୁ ମଦିବାନି ମୁଁ तो बिना रही हौनी ମୁଁ ତ ଦିବାନା ତୁ ମୋ ଦିବାନି ବସି ପଡିଲୁ ଟିକେ ଥକି ଆଇଛୁ ବି ବହୁତ ବାଟ 2 କିଲୋମିଟରରୁ ଏଭବ ଚାଲିକି ଆସିଛୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଝୁଲା ଫୁଲରେ ବସିଗଲେ ଝୁଲା ପୁଲ କାରଣ ଏଇଟା ଏତେ ଗଭୀର ନଦୀ ନୁହଁ ଝୁଲା ଫୁଲରେ ଆମେ ଥକା ମାରୁ ତାପରେ ପୁଣି ଯିବୁ ଚାଲି ଚାଲି 2 କିଲୋମିଟର ପୁଣି ଚାଲିବା 2 କିଲୋମିଟର ପିଙ୍କିଆପା ପିଙ୍କିଆପା ଭାରି ଡରୁଥିଲା କିନ୍ତୁ ଏଇ ପୋଲ ଉପରକୁ ଆସିବା ପାଇଁ ଡର ଲାଗୁଛି ଅଭ୍ୟାସ ନାହିଁ ମୋ ଲାଇଫରେ ଏଇଟା ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ମୁଁ ଏମିତିଆ ଜାଗାକୁ କେବେ ଆସିନି ଏଇଟା ହଉଛି ଗାଁ ପରିବେଶ ଯେହେତୁ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ ଆମ ବାବୁଙ୍କ ଘର ପୁରା ଗାଁରେ ବାଲିଆପାଳ ପୁରା ମଫସଲ ଏରିଆ ଗାଁ ତ ବହୁତ ସୁନ୍ଦର ପରିବେଶ ବହୁତ ଶାନ୍ତ ଶିଷ୍ଟ ପରିବେଶ ପୁରା ସବୁଜ ପରିବେଶ ଦେଖିପାରୁଥିବେ ଚାରି ସାଇଡରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଜାଗା ବଢିଆ ବଢିଆ ଫୁଲ ନଈର ଫୁଟିଛି ବହୁତ ହଁ ଅପା ଗୋଟେ ଶୁଖିଲା ଫୁଲ ବହୁତ ଦିନ ପୂର୍ବରୁ ଛାଡି ଫୁଲ ନୁହେଁ ମୁଁ ଛାଡିକି ଯାଇଥିଲି ପରଦିନ ଆଜି ଅଛି ଆଜି ଯାଏ ଅଛି ସେଇଟା ବର୍ଷା ଜୋରରେ କାଟିକି ପକେଇବ ବର୍ଷା ଆସିଲେ ସେଇ ଘରକୁ ପଳେଇବା